शनिवार दास की फतेह प्रवान करनी। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह। सोही राग धੰਨ गुरु अर्जन देव जी महाराज 8 ਪਦਿਆਂ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬੁਨਿਆਦੀ ਨੁਕਤੇ ਨੂੰ ਛੂੰਹਦੇ ਨੇ। ਉਹ ਇਹ ਕਿ ਮਨੁੱਖ ਹਰ ਪਹਿਲੂ ਵਿੱਚ, ਹਰ ਪੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡਾ ਹੋਣਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਅਖਰਦਾ ਹੈ, ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਬੋਝ ਹੈ। ਬਸ ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਹੀ ਦੁੱਖ ਹੈ, ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਹੀ ਪੀੜਾ ਹੈ। ਹਰ ਪਾਸੇ ਮਨੁੱਖ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਵੱਡਪਣੇ ਦੀ ਤਲਾਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ। ਕਦੀ ਕੁਰਸੀ ਵੱਡੀ ਲੱਭ ਜਾਵੇ, ਤੂੰ ਸੋਚ ਲੈਂਦਾ ਮੈਂ ਵੱਡਾ ਹੋ ਗਿਆ। ਹੁਣ ਕੌਣ ਦੱਸੇ ਕੁਰਸੀ ਵੱਡੀ, ਤੂੰ ਵੱਡਾ ਨਹੀਂ ਹੋ ਗਿਆ। ਮੈਂ ਇੱਕ ਦਫਾ ਫਿਰ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਮਨੁੱਖ ਦੇ ਪ੍ਰਾਣਾਂ ਵਿੱਚ ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਵੱਡਾ ਹੋਣਾ, ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਅਕਰਦਾ ਹੈ, ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਪੀੜਾ ਹੈ, ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਦਰਦ, ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਬੜਾ ਪ੍ਰਬਲ ਦੁੱਖ ਹੈ। ਛੋਟੇਪਨ ਵਿੱਚ ਜੀਵਣਾ, ਪੀੜਾ ਵਿੱਚ ਜੀਵਣਾ ਹੈ, ਦਰਦ ਵਿੱਚ ਜੀਵਣਾ ਹੈ, ਦੁੱਖ ਵਿੱਚ ਜੀਵਣਾ ਹੈ। ਔਰ ਦੁੱਖ ਪੀੜਾ ਵਿੱਚ ਜੀਵਣਾ ਹੀ ਨਰਕ ਦੇ ਹੈ। ਹਰ ਪਾਸੇ ਮਨੁੱਖ ਦੀਆਂ ਇਹ ਅੱਖਾਂ ਤਲਾਸ਼ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਵੱਡਪਣ। ਕਦੀ ਮਕਾਨ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਬਣਾ ਲੈਂਦਾ ਜਾਂ ਮਿਲ ਜਾਂਦਾ, ਤੋ ਉਸ ਵੱਡੇ ਮਕਾਨ ਨਾਲ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਸੰਬੰਧਿਤ ਕਰਕੇ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਵੱਡਾ। ਔਰ ਕੌਣ ਦੱਸੇ ਮਕਾਨ ਵੱਡਾ? ਮਕਾਨ ਉੱਚਾ ਹੋ ਗਿਆ ਹੈ, ਤੂੰ ਨੀਵੇਂ ਦਾ ਨੀਵਾਂ। ਮਕਾਨ ਮਹਾਨ ਹੋ ਗਿਆ ਹੈ, ਤੂੰ ਤੁੱਛ ਦਾ ਤੁੱਛ। ਮਕਾਨ ਵੱਡਾ ਹੋ ਗਿਆ ਹੈ, ਤੂੰ ਛੋਟੇ ਦਾ ਛੋਟਾ। ਇਹੀ ਕਾਰਨ ਹੈ ਕਿ ਵੱਡਾ ਮਕਾਨ ਵੀ ਮਨੁੱਖ ਦੀ ਪੀੜਾ ਨੂੰ ਸ਼ਾਂਤ ਨਹੀਂ ਕਰੇ। ਵੱਡਾ ਮਕਾਨ ਵੀ ਮਨੁੱਖ ਦੇ ਦੁੱਖ ਨੂੰ ਨਹੀਂ ਮਿਟਾਉਂਦਾ। ਵੱਡਾ ਮਕਾਨ ਵੀ ਮਨੁੱਖ ਦੇ ਛੋਟੇਪਣ ਮਿਟਾਉਂਦਾ ਨਹੀਂ। ਫਿਰ ਕਿਧਰੇ ਕੁਰਸੀ ਲੱਗ ਜਾਂਦੀ ਹੈ ਬਹੁਤ ਵੱਡੀ, ਫਿਰ ਸਮਝ ਲੈਂਦਾ ਮੈਂ ਵੱਡਾ। ਪਰ ਕੌਣ ਦੱਸੇ ਕੁਰਸੀ ਵੱਡੀ ਹੈ? ਜਿਵੇਂ ਉਹ ਮਕਾਨ ਵੱਡਾ ਸੀ ਤੇ ਕੁਰਸੀ ਵੱਡੀ ਹੈ, ਤੂੰ ਨਹੀਂ ਵੱਡਾ। ਕੁਰਸੀ ਤੋਂ ਥੱਲੇ ਲਵੇਂਗਾ, ਵੱਡੀ ਕੁਰਸੀ ਤੇ ਬਣੀ ਰਹੇਗੀ, ਤੇਰਾ ਵੱਡਪਣਾ ਖਤਮ ਕਰ। ਰਾਸ਼ਟਰਪਤੀ ਦੀ ਪੋਸਟ ਤੋਂ ਉਤਰਦਿਆਂ, ਕੁਰਸੀ ਤੋਂ ਉਤਰਦਿਆਂ ਦੇਸ਼ ਭੁੱਲ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕੌਣ ਰਾਸ਼ਟਰਪਤੀ ਸੀ। ਕੁਰਸੀ ਵੱਡੀ ਹੈ, ਪਰ ਕੁਰਸੀ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਸੰਬੰਧਿਤ ਕਰਕੇ ਮਨੁੱਖ ਸੋਚ ਲੈਂਦਾ ਹੈ ਮੈਂ ਵੱਡਾ, ਮੈਂ। ਕਦੀ ਕਦੀ ਇਸਦਾ ਪਰਿਵਾਰ ਵੱਡਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਕਾਰੋਬਾਰ ਵੱਡਾ। ਮਿਲਦੇ ਨੇ, ਮੈਨੂੰ ਦੱਸਦੇ ਨੇ ਸਾਡਾ ਕਾਰੋਬਾਰ 18 ਮੁਲਕਾਂ 'ਚ ਚੱਲਦਾ। ਇਸ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਮਿਲਦੇ ਨੇ, ਸਾਡੇ ਇਸ ਕਾਰੋਬਾਰ ਦੀਆਂ ਏਜੰਸੀਆਂ ਸਾਰੇ ਮੁਲਕ ਵਿੱਚ। ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਮੁਲਕ ਵਿੱਚ ਛਾਏ ਰਹੇ। ਬੜਾ ਮਹਾਨ ਤੇ ਵੱਡਾ ਕਾਰੋਬਾਰ। ਪਰ ਹੁਣ ਕੌਣ ਸਮਝਾਏ ਕਾਰੋਬਾਰ ਵੱਡਾ, ਤੂੰ ਨਹੀਂ ਵੱਡਾ।
ਪਰ ਵੱਡੇ ਕਾਰੋਬਾਰ ਨਾਲ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਸੰਬੰਧਿਤ ਕਰਕੇ ਮਨੁੱਖ ਸਮਝ ਲੈਂਦਾ ਹੈ, ਮੈਂ ਬਹੁਤ ਵੱਡਾ, ਮੈਂ ਬਹੁਤ ਵੱਡਾ। ਔਰ ਦੇਖਿਆ ਜਦ ਦੀਵਾਲੀਆ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਬਾਲ ਬਾਲ ਕਰਜ਼ਾਈ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਵੱਡਾ ਕਾਰੋਬਾਰ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦਾ, ਤਾਂ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੱਡਪਣਾ ਵੀ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਕਿ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ, ਕਾਰੋਬਾਰ ਵੱਡਾ ਸੀ, ਮੈਨੇ ਕੁਰਸੀ ਵੱਡੀ ਹੈ, ਮੈਂ ਨਹੀਂ, ਮਕਾਨ ਵੱਡਾ ਹੋ ਗਿਆ, ਮੈਂ ਨਹੀਂ। ਹੁਣ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਧਰਮ ਦੀ ਯਾਤਰਾ ਕਿਸ ਬੋਧ ਤੋਂ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਕਿਸ ਗਿਆਨ ਤੋਂ ਹੁੰਦੀ ਹੈ? ਧਰਮ ਦੀ ਯਾਤਰਾ ਇਸ ਗਿਆਨ ਤੋਂ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਮੈਂ ਛੋਟਾ, ਛੋਟਾ, ਤੁੱਛ, ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ, ਇੱਥੋਂ ਸ਼ੁਰੂ। ਲੇਕਿਨ ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਕਬੂਲ ਕਰਨਾ ਵੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਪੀੜ ਹੈ। ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਕਬੂਲ ਕਰਨਾ ਵੀ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਬੋਝ ਹੈ। ਛੋਟਾ ਮੰਨ ਲੈਣਾ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਇਹ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਦਰਦ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਬਾਹਰੋਂ ਕਈ ਵਸਤੂਆਂ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਹੋ ਕੇ ਆਪਣੇ ਵੱਡਪਣੇ ਦੇ ਦਾਅਵੇ ਮਨੁੱਖ ਕਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਕਦੀ ਕੁਰਸੀ ਕਰਕੇ, ਕਦੀ ਮਕਾਨ ਕਰਕੇ, ਕਦੀ ਕਾਰੋਬਾਰ ਕਰਕੇ, ਕਦੀ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੀਆਂ ਬਾਵਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਨੇ, ਪਰਿਵਾਰ ਵੱਡਾ, ਮੇਰੀਆਂ ਦੋ ਬਾਵਾਂ ਨਹੀਂ ਨੇ। ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਦੁਆਪਰ ਯੁੱਗ ਦੇ ਐਸਾ ਪੁਰਸ਼ ਹੋਇਆ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਲਕਬ ਜੁੜਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਸਹਿਨਸਰ ਬਾਹੂ, ਸਹਿਨਸਰ ਬਾਹੂ, ਸਹੰਸ, ਹਜ਼ਾਰ ਬਾਵਾਂ, ਦੋ ਬਾਵਾਂ ਨਹੀਂ ਨੇ, ਹਜ਼ਾਰ ਬਾਵਾਂ, ਪਰਿਵਾਰ ਵੱਡਾ ਹੋਵੇਗਾ, ਨੌਕਰ ਚਾਕਰ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਣਗੇ, ਗੁਲਾਮ ਬਹੁਤ ਹੋਣਗੇ, ਫੌਜ ਲੰਬੀ ਚੌੜੀ ਹੋਵੇਗੀ, ਇਹ ਸਾਰੀ ਫੌਜ ਮੇਰੀ ਹੈ। ਔਰ ਇਹ ਜੋ ਸਿਪਾਹੀ ਫੌਜ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਬਾਵਾਂ ਮੇਰੀਆਂ ਬਾਵਾਂ ਨੇ, ਸਹੰਸਰ ਬਾਹੂ, ਹਜ਼ਾਰਾਂ ਵਜਾਵਾਂ, ਪਰਿਵਾਰ ਵੱਡਾ, ਬਾਵਾਂ ਵੱਡੀਆਂ। ਇਹ ਵੱਡਪਣਾ ਕਦੀ ਮਨੁੱਖ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਕਰਦਾ ਹੈ, ਕਾਰੋਬਾਰ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਕਰਦਾ ਹੈ, ਕੁਰਸੀ ਨਾਲ ਕਰਦਾ ਹੈ, ਰੁਤਬੇ ਨਾਲ ਕਰਦਾ ਹੈ, ਧਨ ਸੰਪਦਾ ਨਾਲ ਕਰਦਾ ਹੈ। ਔਰ ਇਹ ਸਭ ਕੁਛ ਨਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਫਿਰ ਕਲਪਨਾ ਕਰਦਾ ਹੈ ਮੈਂ ਵੱਡਾ। ਫਿਰ ਕਲਪਨਾਵਾਂ ਵਿੱਚ, ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ, ਚੰਚਲ ਸੁਪਨੇ ਹੀ ਉਲਝਾ, ਫਿਰ ਸੁਪਨੇ ਦੇ ਕਲਪਨਾ ਵਿੱਚ ਮੰਨ ਲੈਂਦਾ ਮੈਂ ਵੱਡਾ। ਮੈਂ ਇੱਕ ਦਫਾ ਫਿਰ ਅਰਜ਼ ਕਰ, ਦੁੱਖ ਕੀ ਹੈ ਛੋਟਾ, ਪੀੜਾ ਕੀ ਹੈ ਛੋਟਾ, ਤੜਪਣਾ ਕੀ ਹੈ ਛੋਟਾ, ਇਹ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਕਹੋ। ਕਈ ਦਫਾ ਮੈਂ ਦੇਖਦਾ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਮੁੱਛਾਂ ਲਾ ਲੈਂਦੇ, ਨਕਲੀ ਦਾੜੀ ਲਾ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਔਰ ਬੜੇ ਰੋਗ ਨਾਲ ਚੱਲਦੇ ਨੇ। ਸਰੀਰ ਛੋਟਾ ਹੈ ਤੇ ਉਸ ਕਰਕੇ ਲੋਕੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਛੋਟਾ ਸਮਝਦੇ ਨੇ। ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਤੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਵੀ ਕਬੂਲ, ਠੀਕ ਹੈ, ਛੋਟਾ ਹੈ, ਅਜੇ ਉਸਦੀ ਪੀੜਾ ਛੋਟੀ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਛੋਟਾ ਹੈ, ਅਜੇ ਉਸਦਾ ਦੁੱਖ ਵੀ ਛੋਟਾ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਫਿਰ ਵੀ ਇਹ ਛੋਟਾ ਹੋਣਾ ਉਸਨੂੰ ਅਖਰਦਾ ਵੱਡਾ। ਕਰੀਬਨ ਨਿੱਕੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਸੰਸਾਰ, ਸਮਾਜ ਜੋ ਅਸੀਸ ਦਿੰਦਾ ਹੈ ਵੀ ਗੁਰੂ ਤੈਨੂੰ ਵੱਡਾ ਕਰੇ, ਵੱਡਾ।
परमात्मा तैनों वड्डा करे। माँ बाप भी यही असीस देंदे ने, दादा दादी यही असीस देंदे ने, पड़ोसी उस बच्चे नूं यही असीस देंदे ने, प्रभु तैनों वड्डा करे। मैं फिर अर्ज करा, पीड़ा दर्द दुख छोटे हो, इस छोटे होण नूं वड्डपणे दे विच मनुख बदल लैंदा, कदी परिवार करके, कदी कारोबार करके, कदी कुर्सी करके, कदी धन संपदा, कदी महल माड़ियां। मेरा मकान वड्डा है, हुण मैं वड्डा। मैनू ये दुर्घटना भुलदी नहीं, घटना नहीं दुर्घटना। बचपन का मेरा दोस्त क्लास फेलो बड़ा वड्डा मकान बनाया, तो मैं विदेश में सी, कहने लगा तुसी आओगे तो उद्घाटन कर। मैं उन्होंने कह दिता मैं तो अजे 3 महीने नहीं आना, गर्मियां कट के। मैंने मेरे शरीर में कोई गर्मी वापस नहीं आती, मैंने कहने लगे कोई गल नहीं, असी फिर 3 महीने बाद उद्घाटन करा। डेट तय हो गई, मैं डायरी च नोट कर ली। वापसी से मैं फोन की थी, मैं कहा मित्रा मैं पहुंच जावांगा। कहने लगे मस्कीन जी असी प्रोग्राम मुलतवी कर देता है उद्घाटन का। क्यों? कहता जिहड़ा साडा पड़ोसी सी ना, उन्हें मेरे मकान नालों 2 मंजिला उच्चा मकान बनाया। हुण जिन्ने चिर तक मैं 3 मंजिला होर ना खड़ियां करा, मैं उद्घाटन नहीं करूं। उहदे उच्चे मकान ने, उहदे वड्डे मकान ने मैनू छोटा कर दिता। छोटा मैं उसनों आख्या मित्रा ये आम दस, ये आम द मनुख नूं छोटापना अखरदा है, जिन्होंने असी धार्मिक कहते हैं, उत्थे भी यही गल। उत्थे भी छोटे संत ने, वड्डे संत ने, उत्थे भी सिलसिला ही, उत्थे भी छोटे भगत ने, वड्डे भगत, उत्थे भी नाप तोल पैमाने यही ने। तो ये वड्डा संत है तो क्यों डेरा वड्डा? चेले चांटे ज्यादा ने, गड्डियां ज्यादा ने, प्रभुता ज्यादा है। जिथे आम लोगों का वड्डपना मकान दे नाल है, उन्हां दा डेरे नाल। जिथे आम बंदियां दा वड्डपना परिवार दे नाल है, उन्हां दा चेलियां दे नाल। जिथे आम लोगों का वड्डपना कुर्सी दे नाल है, धन संपदा दे नाल है, करीबन करीबन पैमाने उन्हां कोल भी है। नापण दे तोल मैं उस मित्र नूं आख्या, जिवें अमेरिका ने 110 मंजिल बिल्डिंग खड़ी की थी, वो इतनी भी उच्ची बना दे तां भी छोटा रहे। अजे ते तेरे पड़ोसी ने 5 मंजिला खड़ियां कीतियां ते तेरा 3 मंजिला मकान सी, तैनूं तकलीफ हो रही, तैनूं चोट पहुंची, तैनूं पीड़ा हो रही। फलक बोस गगन चुंबी इमारत भी बना ले, तां भी तू छोटा रहेगा। हाँ, इमारत वड्डी हो गया, मकान वड्डा हो जाए, तुम छोटा ही रहे, तू नहीं लगे। पर वड्डे मकान नाल मनुख अपने आप को संबंधित कर लेंदा, मैं वड्डा हो गया,
जैसे महाराज कहते ने ओ ना वड़ा माया वड्या। ये माया ना होया तो वड्डपना खत्म खत्म। मूल मनुखी दुनिया की जिहड़ी पीड़ा है वो यही छोटा अखरदा है, छोटा हो दुखद करदा है, छोटा पीड़ा देंदा है, छोटा तड़पांदा है, छोटा। ये मिटे किस तरह? क्योंकि समाज ने, राजनीति ने, धन संपदा ने जो पैमाने बनाए ने, ठीक है कुर्सी वड्डी हो गई, मकान वड्डा हो गया, कारोबार वड्डा हो गया, परिवार वड्डा हो गया, इस नाल समाज दूजे नूं वड्डा मनण लग गया, वड्डा मनण लगता बई ये वड्डे लोग ने, ये वड्डे मनुख। एक पार्टी विच मैं शामिल सी, मैनूं कहण लगे जैनी जी इस शहर के जितने वड्डे वड्डे मनुख ने सारे आए, सारे वड्डे वड्डे मनुख बैठे। मैं कहा पहले मैनू ये दस इन्हां दे विच तैनूं की वड्डपना दिखाई दिता? यही पैमाने से यानी जी थानू नहीं पता ਇਹਦੀਆਂ ਤੇ 4 ਫੈਕਟਰੀਆਂ ਨੇ, ਉਹ ਜਿਹੜਾ ਸਾਹਮਣੇ ਬੈਠੀ ਇਹਦੀ ਵਸਤੂ ਸਿਰਫ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਵਿਦੇਸ਼ਾਂ 'ਚ ਵੀ ਵਿਕਦੀ। ਇਹ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਲੋਕ ਨੇ। ਮੈਂ ਕਿ ਇਸ ਪੈਮਾਨੇ ਨੂੰ ਮੈਂ ਮੰਨਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਤੇ ਧਰਮ ਵੀ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ। ਕਾਰੋਬਾਰ ਵੱਡਾ ਹੈ, ਮਨੁੱਖ ਤੇ ਛੋਟਾ ਬੈਠਾ, ਬਹੁਤ ਛੋਟਾ ਬੈਠਾ। कुर्सी वड्डी हो गई थी पर वड्डी कुर्सी ते बहुत छोटा मनुख बैठा, बहुत छोटा। कदी कदाई होंदा है वड्डी कुर्सी ते कोई वड्डा बैठदा है, ठीक है राज सिंहासन आम पैमाने नाल वड्डी कुर्सी है, पर उस ते एक वड्डा मनुख बैठ गया। कौन? जनक। जनक करके राजनीति की महिमा हो गई, राजनीति करके जनक की महिमा नहीं। महाराजा रणजीत सिंह करके सिंहासन की महिमा हो गई, सिंहासन करके महाराजा रणजीत सिंह की महिमा नहीं। तख्त करके राम की महिमा नहीं, राम करके तख्त की महिमा हो गई। अयोध्या के तख्त की महिमा हो गई राम के बैठे। तख्त की महिमा नहीं है, कृष्ण के बैठन करके तख्त की महिमा हो गई द्वारका दे राज। इस तरह का जब महान मनुख किसी झुग्गी च भी रह जाता है तो झुग्गी भी पूजी जाती है। भली सुहावी छात्री जामे गुण, वो झुग्गी भी महान हो, वो टपरी भी महान हो जाती है। और फिर टपरियां महलों में बदल दी। इस तरह का मनुख जब किसी जगह से बैठ जाता है वो जगह भी महान है। इस जगह का मनुख, ऐसा मनुख किसी दरख्त के थले बैठ जाता है वो दरख्त भी महान हो जाता है, चाहे वो बेरी है, चाहे वो बोड़ का दरख्त है, चाहे पीपल। महान मनुख दरख्तां नूं महान बना देते, महान मनुख झुग्गियां नूं महान बना देते। महान मनुख करके सरोवर ते दरिया महान हो जाते हैं। नदियां ते बहुत वगदियां ने पर गंगा की महानता उसके जल करके नहीं है, उन्होंने ऋषि मुनिया करके जो कंढे पे बैठ के तप करते। पर आम संसार दे चूंकि मकान वड्डा है तो मनुख वड्डा, कारोबार वड्डा है तो मनुख वड्डा।
परिवार वड्डा है तो मनुख वड्डा, कुर्सी बहुत वड्डी है तो मनुख वड्डा। वड्डपणे दे ये पैमाने, छोटा होना किसी नूं कबूल नहीं, एक बच्चे नूं भी कबूल नहीं, उन्होंने भी अखर, उन्होंने भी पीड़ा। मां बाप उस पर ध्यान ना दें, घर दे कोई मेहमान आ गए कि सारियां दी रजू उस पासे है। मनोविज्ञानिक कहने के घर दे कोई मेहमान आ जाए, छोटे बच्चे ज्यादा शरारत करते। पता है क्यों? घर वालियां दा ते ध्यान मेहमान भी करे, ते हुण कुछ इस तरह का काम करिए मेहमान का ध्यान भी साडे ते शरारत करता, छेड़छाड़ करता। मनोविज्ञानी इस नतीजे ते पहुंचे ने, अगे पिछे बच्चे इतनी शरारत नहीं कर रहे, कोई मेहमान घर दे आ गया तो शरारत ज्यादा करता। दसना चाहते ने उस मेहमान को, मेरे इत्थे साडे मां बाप नहीं रहिंदे, मैं भी नहीं, मेरे इत्थे साडियां भैणां ते भरा नहीं ने, मैं नहीं हाँ। की होया छोटा, मैं नहीं हाँ। छोटा होना अखर है, छोटा होना कबूल नहीं।